राम राम संगी हो, मैं आप मन के छत्तीसगढ़िया संगी, आप मन के स्वागत करथों हमर यूट्यूब चैनल पढ़बो म। आज के गोठ बात में मैं आप मन ला बताहूँ कि आज हे अंतर्राष्ट्रीय नर्स दिवस। अउ प्रधानमंत्री के बैठका में जो देश के मुख्यमंत्री हे, वो किहिस हे कि राजीव गांधी न्याय योजना में का का चीज ला शामिल करना चाहिए। मछली के बीज के उत्पादन में छत्तीसगढ़ हा सबसे एक नंबर में हे। अउ भिलाई में चार नया छात्रावास बनने वाला हे। तो चलथन देखथन समाचार ला विस्तार म। आज यानी कि 12 तारीख को, 12 मई को अंतर्राष्ट्रीय नर्स दिवस हे। ये अंतर्राष्ट्रीय नर्स दिवस के जो 2020 के जो थीम हे, Nursing the World to Health हरे। आज के दिन ला नर्सिंग सेवा के रूप में शुरू करे के पीछे हे फ्लोरेंस नाइटिंगेल के जन्म दिवस। आज एकर जन्म होय रिहिस हे अउ आजे के दिन ले ये नर्स के दिवस के रूप में मनाय जाथे। नर्स मन ह जो बहुत अच्छा सेवा सत्कार करथे अउ ये ह बहुत पुण्य के काम हरे डॉक्टर अउ नर्स बनना। कल बैठक होइस हे देश के प्रधानमंत्री अउ आने आने राज्य मन के मुख्यमंत्री संग। ओमे लॉकडाउन 4 के चर्चा होइस हे। तेमे आने आने राज्य के मुख्यमंत्री मन ह अपन अपन विचार दिस हे। एकरे साथ साथ जो हमर प्रदेश के मुख्यमंत्री भूपेश बघेल जी हे, वो भी अपन विचार ला किहिस हे। अउ विचार में वो बोलिस हे कि केंद्र ह राज्य सरकार मन ला अपन अपन निर्णय ले बर अनुमति दे दे। ओकर हिसाब से ये होही कि अपन अपन हिसाब से निर्णय लिही, अपन अपन राज्य के बारे में अच्छा जानथे, तो निर्णय ह अच्छा से ले सकही। संगे संग जो भूपेश बघेल जी ह किहिस हे कि मनरेगा में जो दिन 150 दिन के रोजी हे, ओला 200 दिन कर दिया जाए। अउ राहत अउ कल्याणकारी योजना के संचालन के लिए 30,000 करोड़ रुपए के आर्थिक सहायता दो, ऐसे करके मांग करिस हे। नियमित ट्रेन अउ हवाई जहाज चलाए से पहिली बोलिस हे कि राज्य सरकार ला पूछना बहुत जरूरी हे। मनरेगा में छत्तीसगढ़ में 90%, मनरेगा में सबसे ज्यादा रोजगार छत्तीसगढ़ में हे। अउ कोरोना के 90% मरीज ह छत्तीसगढ़ में ठीक हो गए हे, ते बहुत अच्छी बात हे। अउ किसान राजीव गांधी न्याय योजना के अंतर्गत अभी तक सरकार ह 5100 करोड़ रुपए के राशि के वितरण करे हे। भूपेश बघेल जी ह किहिस हे कि छत्तीसगढ़ ह धान के कटोरा हरे अउ केंद्र ह 24 लाख टन ले बढ़ाकर एला 31.11 लाख टन करे धान के कोटा ला। अउ बोलिस हे कि गरीब कल्याण योजना के पैकेज में स्वास्थ्य कर्मी के संगे संग पुलिस, निगम अउ जिला प्रशासन अउ अन्य विभाग के लोगन मन ला तको शामिल करे जाए। आने खबर देखथन। माध्यमिक शिक्षा मंडल बोर्ड के बैठक में किहिस हे कि 10वीं अउ 12वीं के जो बचे हुए परीक्षा हे, ओहा इही महीना, मई के महीना में होही। महीना के आखिर सप्ताह में ये परीक्षा ला लिए जाही। जम्मो लइका मन ला परीक्षा दे बर आही, त ओमन ला मास्क पहनना बहुत जरूरी हे। अउ ये बोलिस हे कि 4 दिन में सबो पेपर ला खत्म किए जाही। 10वीं के एक पेपर अउ 12वीं के कुछ कुछ पेपर बचे रहिस हे, जेमे जो मूक बधिर हे, ओकर मन के लइका अउ संगीत अउ मूक बधिर वाले छात्र मन के परीक्षा ह तको बचे रहिस हे। त बहुत अच्छी खबर हे कि यह जल्दी से जल्दी परीक्षा ह खत्म हो जाही। कोरोना वायरस ह कइसे दिखथे, एकर बारे में तो अभी ओकर डिजाइन ह सामने आइस हे। फिर छत्तीसगढ़ में 15 साल पहिली इटली से एक युवा डिजाइनर आए रहिस हे, जेन ह कोंडागांव में जो एक शिल्प हे, टेराकोटा शिल्प, आर्ट शिल्प, मिट्टी के जेमा अलग-अलग डिजाइन बनाथे, वो शिल्प के तहत नाइट लैंप बनाए रहिस हे। वो नाइट लैंप ह कोरोना जो वायरस हे, तइसने दिखथे। ते ह छत्तीसगढ़ में यह आए रहिस हे आज से 15 साल पहिली, अउ यह हरे इटली के, अउ बस्तर के टेराकोटा जो आर्ट हे, जेला बोलथे मिट्टी के आर्ट, उहाँ अइसन लैंप बनाए रहिस हे। तो वो अपन आप ला बहुत गौरवान्वित महसूस करत हे कि ये डिजाइन ह कोरोना वायरस के जो डिजाइन हे, उसने डिजाइन दिखथे। अब ये वैज्ञानिक के नाम हे डिजाइनर एडवार्डो पेरी, एडवार्डो पेरी एकर नाम हे। आने खबर देखते हैं, छत्तीसगढ़ में मछली के बीज के उत्पादन में अन्य राज्य से यह सबले आगे हे। ये बहुत अच्छी खबर हे। 2019-2020 में प्रदेश के 265 करोड़ मानक फ्राई मछली बीज के उत्पादन करे गे हे अउ 2020-21 में 285 करोड़ फ्राई इटली उत्पादन के लक्ष्य तको रखे गे हे। इहाँ के जो मछली के बीज हे, ओहा आने-आने राज्य में भेजे जात हे। आने-आने राज्य में इहाँ के मछली के बीज ला खरीद के ओमन ह भी अपन रोजी मजूरी ला चलावत हे। विधायक देवेंद्र यादव जी किहिस हे कि भिलाई में अब चार नया छात्रावास खोले जाही। एकर कुल लागत 7 करोड़ 66 लाख 4 हजार रुपया हे। चारों छात्रावास के निर्माण ह 2-2 एकड़ के जमीन म होही अउ एमे छात्र छात्राओं मन के रहे के पूरा सुविधा तको रही बोलिस हे। ए छात्रावास ह प्रियदर्शनी नगर अउ जवाहर नगर में खोले जाही। ए साल चार पोस्ट मैट्रिक छात्रावास बनाए के स्वीकृति मिले हे। ए स्वीकृति ह भिलाई क्षेत्र में बनाए जाही, अइसे करके देवेंद्र यादव जी ह बताइस हे। ए छात्रावास में अनुसूचित जाति बालक छात्रावास, पोस्ट मैट्रिक अनुसूचित जाति कन्या छात्रावास बनाए जाही। साथ ही साथ पोस्ट मैट्रिक पिछड़ा वर्ग बालक छात्रावास अउ पोस्ट मैट्रिक पिछड़ा वर्ग कन्या छात्रावास तको बनाए जाही। त एहा जो दुर्ग जिला के भिलाई के रवैया मन बर बहुत अच्छी खबर हे। यहाँ रह के ओमन ह अपन पढ़ाई पूरा कर सकत हे। अउ सरकार के तरफ से यदि ऐसे हॉस्टल अउ छात्रावास रही, तो लइका मन के जो मासिक खर्चा हे, ओहा बहुत कम हो जथे। तो राम राम संगी हो, वीडियो बने लगिस होही त लाइक कर दो अउ सब्सक्राइब करे बर झन भुलाओ भाई। बेल आइकन ला तको प्रेस कर दो, जेकर से जितना भी नोटिफिकेशन हे, ओहा आप मन ला मिलत रही। राम राम संगी हो।